मैथिली एक्सप्रेस की शानदार प्रस्तुति। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। तोहर गोरे गोरे गाल छोटा मटर जैसा लाल, तोहर गोरे गोरे गाल छोटा मटर जैसा लाल, तोहर गोरे गोरे गाल छोटा मटर जैसा लाल, तोहर गोरे गोरे गाल छोटा मटर जैसा लाल। लगबही छे होठा बमली लिपस्टिक गे चल हमारा साथे चल हमारा साथे घूमबो खगड़िया डिस्ट्रिक्ट गे। चल हमारा साथे घूमबो खगड़िया डिस्ट्रिक्ट गे। हमर गोरे गोरे गाल छिटा मटर जैसा लाल। अच्छा हमर गोरे गोरे गाल छोटा मटर जैसा लाल, हमर गोरे गोरे गाल छोटा मटर जैसा लाल, हमर गोरे गोरे गाल छोटा मटर जैसा लाल। लगबै छी होठवा में लिपस्टिक रे, हम न जेबो तोरा साथे, हम न जेबो तोरा साथे घूमैले खगड़िया डिस्ट्रिक्ट रे। हम न जेबो तोरा साथे घूमैले खगड़िया डिस्ट्रिक्ट रे। हम न जेबो तोरा साथे घूमैले खगड़िया डिस्ट्रिक्ट रे। रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। हम न जेबो तोरा साथे घूमैले खगड़िया डिस्ट्रिक्ट रे। डीजे बेल दौर में कीन देबो बाली गे, आलम लगन में कीन देबो ठलाली गे। बेल दौर में कीन देबो बाली गे, आलम लगन में कीन देबो ठलाली गे। तो छिका भैया साली किया दै छै हमरा गाली लगबै छै होठवा लिपस्टिक गे। चल हमारा साथे चल हमारा साथे घूमबो खगड़िया डिस्ट्रिक्ट गे। चल हमारा साथे घूमबो खगड़िया डिस्ट्रिक्ट
न जेबो तोरा साथे घूमैले खगड़िया डिस्ट्रिक्ट रे। हम न जेबो तोरा साथे घूमैले खगड़िया डिस्ट्रिक्ट रे। चल हमारा साथ घूमैबो खगड़िया डिस्ट्रिक्ट। हम न जेबो तोरा साथे घूमैले खगड़िया डिस्ट्रिक्ट रे। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा।